Recording by Rajiv Rock Film Support. छौरा छौरी से मिला गेलै आला भले किच में छौरा छौरी से मिला गेलै आला भले किच में ऊपर वाला के चीज बनल कै दूगो जान के बीच में ऊपर वाला के चीज बनल कै दूगो जान के बीच में छौरा छौरी से मिला गेलै हाला भेल किच में ऊपर वाला के चीज बनल कै दूगो जान के बीच में ऊपर वाला के चीज बनल कै दूगो जान के बीच में ढेर दिन के बाद छौरा रह जोशियाइल पतरा गेलै दुनू टाट गेलै पिटाइल रे भैया ढेर दिन के बाद छौरा रह जोशियाइल पतरा गेलै दुनू टाट बहुत पिटाइल छौरा छौरी से पूछा लगलै 10 आदमी के बीच में दुनू से पूछा लगलै 10 आदमी के बीच में ऊपर वाला केहन चीज बनल कै दूगो जान के बीच में ऊपर वाला केहन चीज बनल कै दूगो जान के बीच में दूगो जान दुनू साथ में रात बितैना रहै बेजोर में छौरा छौरी पकड़ा गेलै 4 बजे भोर में 4 बजे भोर में दुनू साथ में रात बितेने रहै बेजोर में पकड़ा गेल दुनू 4 बजे भोर में अरे महानंद के छोड़ के गेलै नीरज संगे बस में सुनील सुहाना का छोड़ के गेलै फारूक संगे बस में ऊपर वाला केहन चीज बनल कै दूगो जान के बीच में ऊपर